तुस किन्ने आज्ञाकारी ओ अपने मन ते विचारां तो? क्या तुं'दा मन इद्धर-उद्धर नट्ठदा ऐ? क्या किश चीजां दा सोची के तुं'दे गी हैरानी होंदी ऐ कि तुस किस तरह बचे दे ओ? खैर, तुस जानदे ओ, एहो जेहा सब्भै कन्नै होंदा ऐ, पर एह् ख्याल तुं'दे मन च तां आंदा ऐ जिसलै तुस उसी कम्मै करी के पछतांदे हन। एह् इक चीज ऐ मनै दे ख्यालां गी जानने ते उसदे उप्पर लगातार सोचने ते मनन दे लेई, ते दूई चीज ऐ संपूर्णता कन्नै गलाना, "में इ'यां ही नेईं सोचगा, मेरे पिच्छे तो हटी जा शतान, में तिक्की नठाना हां।" कि'यां कि असां दी लड़ाई दे हथियार शरीरिक नेईं, पर गढ़े दियां गी ढाई देन लेई ईश्वर दे जरिए समर्थी हन। इस करी के अस कल्पनावां दा ते हर उस उच्ची गल्ल दा, जेह्ड़ी ईश्वर दी पछान दे खलाफ उठदी ऐ, खंडन दा आज्ञाकारी बनाई दिंदे हन। 2 कुरिन्थियां 10:4 ते 5। उच्चियां गल्लां दा खंडन करो। तो किश दिलै च आंदा ऐ, उसी सोचने दी लोड़ नेईं। तुस जो सोचदे ओ, उसी उप्पर सोचो ते मनन करो। तुं'दा मन तुं'दा अपना ऐ। उसी शतान दा कूड़ादान ना बनाओ ते रोजाना जे लंबे वक्त लेई अपने बिस्तर तो बाहर रेही के अपने आप गी किश मूर्खतापूर्ण सोचने पांगी, में गलांदी हुंदी आं, जिन्हां गी में जानदी आं, उं'दे कन्नै केह् गलत ऐ? जानदे ओ कि'यां? कि'यां कि में बड्डी होई दोषदर्शी पिता दे कन्नै, ते मिगी लड़ना पेआ दोषदर्शी आत्मा कन्नै। में ओह्दे कन्नै लड़गी, कि'यां कि में ओह्दे कन्नै नेईं चली सकदी। में ओह्दे कन्नै नेईं चली सकदी, कि'यां कि मेरी नीति यीशु मसीह दे प्रतिरूप च ढलन दे लेई बनी होई ऐ। में कदें-कदें जोर देई के गलानी आं, में विश्वास दी चंगी लड़ाई लड़गी। मत सोचो कि तुस कोई अजीब केस ओ। जे दुश्मन तुं'दे उप्पर हमला करदा ऐ, सब कन्नै हुंदा ऐ। नेईं सोचदी कि तुस इन्ने पवित्तर ओ, ओह् तुं'दे गी कदें बुरा ख्याल ही नेईं आया। एही इक चीज ऐ तुं'दे अनुभव करन दी कि ओह् कुसै मकसद कन्नै उत्थै हे। इत्थै ही पाप दा प्रवेश हुंदा ऐ। पर प्रार्थना करो कि जि'यां ही भैड़ा विचार मनै च आए, उसी बेल्लै पवित्तर आत्मा तुसां गी जानकारी देन। मदद करो पवित्तर आत्मा, याद दिलाओ। आग्रह करो कि में उसदा खंडन करी सकां, इन्हां भैड़ां ख्यालां दा। मनन करो, ईश्वर दे वचनां उप्पर इसदा ममूली जेहा मतलब ऐ कि कुसै चीज गी दुहरांदे र'वो, अपने मनै च बुदबुदांदे र'वो हर साह च, जिल्ले तक कि एह् तुं'दा हिस्सा ना बनी जाए। कि तुस ताने ते ठेस ना पजाने आह्ले शब्दां पर मनन करदे हन? ठीक ऐ, उन्हां ने एहो जेहा गलाया, "मिलदेआं ही दिक्खी लैंग।" मिगी याद ऐ, इक बारी मिगी कुसै ने दस्सेआ हा कि जिसदे कन्नै उसने बिजनेस कीता हा मिनिस्ट्री दे जरिए, उन्नै बहुती कमाई कीती असां दे जरिए, कि'यां कि जेह्ड़ा बिजनेस असां उन्हां गी दित्ता हा इस बंदे दे लेई, जिसने असां दे लेई कम्म कीता हा। लंच दे दौरान उसने उस बंदे गी गलाया सुनेआ, ते दरअसल जिन्हां दो बंदेआं कन्नै असां बिजनेस शुरू कीता हा, असां दे बारे च भला बुरा कवा दे हे। ओ, में बड़ी अशांत होई गेई। बिस्तर च लेटदे ही में उस राती इक योजना बनाई। हुन में उन्हां गी होर बिजनेस निं दिंगी, में उन्हां गी एहसास करांगी कि कुसै ने उन्हां गी सुनेआ ऐ मेरे बारे च बुरा बोलदे होए। ओह् समझदे केह् हन? ओह् केह् समझदे हन अपने आप गी? में उन्हां गी कदें बी नेईं छड़गी, ना ही किश करन दिंगी। पवित्र आत्मा ने मिगी गलाया, "तुस एहो जेहा किश नेईं करगी।" तुस सुनो, उन्नै गलाया, "तू ओही करगी जेह्ड़ा तू दूएआं गी करने लेई गलांदी ऐ।" तू उन्हां गी उपहार भेजगी। तां एह् इक किस्म दी दिलचस्प प्रक्रिया ही जिस कन्नै में गुजरी, कि'यां कि इक बारी मिगी वास्तव च लग्गेआ कि ईश्वर किश गला दे हन, मिगी सच बड़े नंद दी अनुभूति होई। इ'यां लग्गेआ इन्हां सब्भां तो में टुट्टी रौह्ङ, घृणा, कड़वापन, नराजगी, क्रोध, प्रतिशोध, इस कन्नै व्यर्थ वक्त गवान दी लोड़ नेईं। जे ओह् कुदरे कोई कि मेरे बारे च भैड़ा बोली के अपनी आत्मा गी बुरा करा दे हे, ते उं'दे कन्नै ईश्वर दे बिच हा, मेरे आंगर नंद निं लेआ दे हे। इस करी के में उन्हां गी गिफ्ट, सर्टिफिकेट्स दे कन्नै इक होर नोट भेजेआ। जेह्ड़ा कम्म उन्हां ने कीता हा, उसदी तारीफ च। मेरे ख्याल कन्नै ओह् दिन शतान दा बुरा दिन हा। चलो, शतान तुं'दे गी बुरा दिन देवे, उस तो पैह्ले ही तुस कि'यां उसी बुरा ना देई दो? आमीन। तुस कि'यां निं गलांदे, "ईश्वर, मदद करो, में तुं'दी गल्ल मनगा, में कुसै गी शिकायत निं करगा। मदद करो प्रभु कि लोकां कन्नै चंगियां गल्लां करां, लोकां दा उत्कर्ष करां, मदद करो लोकां कन्नै प्रेम करन च।" मैं इस तो पैह्ले भी गलाया था कि तुं'दा अभिषेक होया है, शक्ति पवित्र आत्मा दी तुं'दे च होर और सारेआं च उपस्थिति कठिनाई दे प्रति अभिषेकित ऐ। यकीनन औखे दा सामना करने दा मादा तुसां च ऐ। नीति वचन 12:16 गलांदी ऐ, "चतुर अपमान गी छपाई रखदा ऐ।" बाइबल गलांदी ऐ, "प्रेम हर इक च हमेशा सर्वश्रेष्ठ दा विश्वास रखदा ऐ।" तुसां च अनुशासन दी किन्नी भुक्ख ऐ? इस्सै च किश उत्तेजित करी दित्ता ना इ'नें? करी दित्ता ना? में 1 मिंट आराम करदी आं। तुस सोचो। असल च जो असां गी चाहिदा ऐ, ओह् हर चीज दे लेई अपने आप गी नकारना नेईं, ओह् खाल्ली संतुलन ऐ। संतुलन। जि'यां-जि'यां उम्र बधदी ऐ, मैटाबोलिज्म उन्ना कम्म निं करदा। एह् तुं'दे गी तालमेल बठाने पौंदे न, जे नेईं करदे तां अजीर्ण होई जंदा ऐ। किन्ना सौखा ऐ, में उन्ना निं खाई पांदी जिन्ना 15 साल पैह्ले खांदी ही। मिगी चंगा निं लगदा, पर मिगी फैसला लैना पौंदा ऐ कि केह् करना ऐ। तां इक दिन में अपने आप दे शीशे च दिक्खेआ, जेह्ड़ी चीज हमेशा उप्पर रौंह्दी ही, हुन थल्ले ऐ। तुस गलाई सकदे ओ कि हर चीज दक्खन चली गेई ऐ। एह् तदों हा जिसलै मिगी किश करन दी लोड़ ही। इस करी में इक बेहतर ईटिंग प्रोग्राम दे कन्नै वर्कआउट शुरू कीता। में तुं'दे बिजनेस च हस्तक्षेप दा प्रयास नेईं करै करदी कि तुस करो। में खाल्ली एह् गला दी आं कि असल च में आखरी हद तक पुज्जगी ते कुसै गी ठेस नेईं पजांगी, पर सोचदी आं कि जे अस सच्च च अपने आप गी प्रेम ते म्हत्तव दिंदे हन, तां दिन्ना बी चाहिदा ऐ, कि'यां कि असां ईश्वर दी रचना हन ते उ'न्नै बलिदान दित्ता ऐ ताकि अस जिंदा रेहिये। जे सच विच तुस अपने आप गी प्रेम ते म्हत्तव दिंदे ओ, ते तुस अपने आप च निवेश करियै अपनी परवाह करदे ओ। पर इत्थै इक पेच ऐ, जो तुस बोंदे ओ, ही कटदे ओ। नेईं जानदी इसे किस तरह गलाया जाए, अस ओह् जो कट्टा दे हन, जेह्ड़ा बोया ऐ। ते तुं'दे गी अपने अभिनय तो बेहतर सखावा दी आं में। पाल ने गलाया, "में अपनी देह गी कुट्टदा कन्नै वश च आंदा ऐ।" अस इसी ढंगै नै निं पढ़दे। ओह् गलांदा ऐ, "में देह गी कुट्टदा कन्नै वश च लेआंदा ऐ।" आओ, इसी समझने दे लेई कुरिन्थियों 1:9-27 उप्पर नजर पाइए। तुं'दी देह ईश्वर दा घर ऐ, ओह् तुं'दी आत्मा च रौंह्दा ऐ, आत्मा तुं'दी देह च ऐ। जे तुस इत्थै नेईं ओ, तां प्रभु दूजे भांडे तो कम्म लैंदा ऐ। ते ईश्वर असां ने प्रेम करदे हन ते अस ईश्वर दे कन्नै प्रेम करदे हन कि ओह् बी असां ने प्रेम करदा ऐ ते अस यथासंभव सर्वश्रेष्ठ बनना चांह्दे हन। आमीन। में तुं'दे गी किश दस्सना चाह्न्नी आं, असां सारें गी कुसै 17 साल दियां माडलां आंगर कुसै पत्रिका दे मुक्ख पृष्ठ उप्पर छपने दी लोड़ नेईं। मेरे च ओह् सब ऐ जेह्ड़ा चाहिदा ऐ, पर में उसी छपाने दा फैसला नेईं कीता हा। में तुं'दे गी दस्सनी आं, एह् जेहा दिक्खने लेई मिगी किश वक्त लग्गेआ इत्थै आन तो पैह्लां। मेरा मतलब, मिगी इस उप्पर रंग रोगन करना पेआ। इसी भरो, फिरी खरेदो ते छपाओ। छड़ो बी हून। कुसै होर आंगर दिक्खने दी इच्छा बी छड़ी दो, ते जेह्ड़ा तुं'दे कोल ऐ, उसदे कन्नै बेहतर बनो। मेरा अपना ख्याल ऐ कि हव्वा दी हड्डियां उप्पर मास ना मात्र हा। इसी छड़ी दिन्ने आं। कुरिन्थियो 1:9-27, आओ इक नजर पाइए। पर बाक्सर आंगर मारदा हां, बुरी तरह कन्नै कुटदा हां ते बड़े औखे तरीके कन्नै वश च लेआंदा हां। इसदा मतलब एह् नेईं कि ओह् अपने गी कोसे करदा ऐ, उसदा मतलब एह् ऐ कि ओह् हर बेल्लै सौखी राह् नेईं चुनदा। घोशणा दे उपरांत गास्पल ते उस कन्नै जुड़े दियां चीजां दे डर दे लेई हुंदियां हन ते मिगी बी अनफिट होना चाहिदा ऐ, परीक्षण दित्ते बगैर, अप्रमाणित ते खोट आंगर अस्वीकृत। इस करी पौल गला दे हे कि उन्हां दी देह दा किश मकसद दूएआं उप्पर दर्शाना हा कि उन्हां गी जित्थे तक मुमकिन होई सके सर्वश्रेष्ठ रौह्ने दी लोड़ ही। इक चीज जेह्ड़ी ईश्वर ने मेरे दिलै लेई च पाई, ओह् एह् ऐ कि तुस अपने आखरी इक तिहाई जीवन गी मजबूत करना चांह्दे ओ ते तुसां गी किश चीजां गी बदलना पौंग। मेरा मतलब ऐ कि अगले 25 साल्लां तक में तुं'दे कोल बनी रवां ते वचन सखावां। ठीक ऐ, नियम अनुसार में ओही करदी आं जेह्ड़ा मिगी करना ऐ। ते तुस जानदे ओ कि में अज्ज तो शुरू नेईं कीता ऐ। एह् मेरे जीवन दी छठी इवेंट ऐ। जदों में इस शैह्र च आई ही ते तुं'दे च किज ते ताकत होंग, ईश्वर आह्ले पासों तुं'दे च किज ते अलौकिक शक्ति होंग, पर एह् सब ईश्वर कोला इ'यां ही हासिल निं हुंदा ऐ। तुस इ'यां ही निं शतान गी फटकारी सकदे। तुं'दे गी ईश्वर दी अधीनता स्वीकारनी होंग। केह् तुस स्हेई व्यायाम कीता? केह् जीवन च संतुलन बनाए रक्खने दी कोशिश कीती? 1 पतरस 5 चुक्को, संतुलन, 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 संतुलन। पता ऐ इसदा मतलब केह् ऐ? तुसां चों किश बेहद कम्म करदे हन ते थोह्ड़ा मनोरंजन चांह्दे हन। तुसां चों किश बेहद मनोरंजन करदे हन ते किश होर मनोरंजन चांह्दे हन। तुसां चों किश मते नेईं सौंदे ते कुछ बहुत सौंदे हन। किश ज्यादा खर्च करदे हन, किश नेईं करदे बिल्कुल बी। एह् सारा संतुलन दा खेल ऐ। हर चीज पर्याप्त मात्रा च करो, पर कुसै बी चीज दी अति ना करो। एह् चंगी तरह कन्नै व्यवहारिक सलाह ऐ। में कुसै गी गलांदे सुनेआ, मिगी चंगा लग्गेआ, व्यवहारिक सलाह हून व्यवहारिक निं रेही। तुस हैरान होंगे जानी के कि तुसां च चंगी, सरल व्यवहार कुशलता ऐ ते तुस जीवन च किन्ना अग्गें बधी सकदे ओ। सचेत होई जाओ। ते जागदे र'वो, कि'यां कि तुं'दी विरोधी शतान गर्जना आह्ले सिंह आंगर इस खोज च रौंह्दा ऐ कि किसी फाड़ी खाए। हुन इसी लोड़ ऐ अनुशासन ते संतुलित जीवन दी। तुस जानदे ओ, इस विच्चों इक रस्ता ऐ जिस च में कुशल आं, जिस उप्पर में हुन तक चलदी आं। जानदे ओ, में 2 साल पैह्ले 70 दी होने आह्ली थी, तां जानदे ओ, इस खु'ल्ले च में कि'यां दस्से करदी आं? मेरे ख्याल च कन्नै एह् अहम ऐ जेह्ड़ा में हाले तक करदी आ दी ही ते चंगा मसूस करे करदी ही। एह् इस करी के नेईं कि में शतान गी फटकारना चांह्दी ही, ईश्वर दे अधीन बी होना चांह्दी ही। केह् तुस हुन शुरू करगे अपने भविक्ख दे आस्तै निवेश? इन्ना इंतजार ना करो कि तुस इन्ना किश गलत करी ऐठे ओ कि मुड़ने दा कोई रस्ता ही ना बचे। अपना मूल्यांकन करो, अपने आप च निवेश करो, हर बेले चिंता ना करो, कम्म दा इन्ना बोझ भी ना लो कि हर बेले तनावग्रस्त रहो। अपने जीवन च संतुलित लेई आओ। ईश्वर जो करन लेई गलांदे हन, ओह् करो, ते ओह् ना करने लेई जेह्ड़ा गलांदे हन, ओह् ना करो। अपना पूरा जीवन किश लोकां गी खुश करन च ना गवाओ, जिन्ना कि तुं'दी खुशी दी मासा बी परवाह नेईं ऐ। उन्हां लेई अपना जीवन व्यर्थ ना करो। किश अपने बारे च बी सोचो, अपने जीवन गी सीमावां च ना बन्नो। दूएआं गी अपना दुरुपयोग ना करन देओ, उन्हां गी अपना फायदा ना उठान देओ, नाजायज। आमीन। अपने चारों पासे बाड़ खिच्चो ते ओह्दे भित्तर सुरक्षित रहो। पक्का करो कि तुं'दी बाड़ च दरवाजे होन ताकि तुस लोकां गी आन ते जान देओ। तुस नेईं चांह्गे कि बक्खरे पेई जाओ, पर जे तुं'दे हाते दे कोल-काल बाड़ नेईं ऐ, तां ओह् गली दा कुत्ता बी हाते च गंदगी करगा। एह् कुत्ते दी गलती निं होग। इस करी के जे तुस लोकां गी अपने हाते च गंदगी फैलान देंगे, अपने जीवन दे हाते च, तां तुं'दे गी चंगी बाड़ दी लोड़ ऐ। खैर, केइयां कोल है ते केइयां कोल नेईं। वक्त दे कन्नै तुस किन्ने अनुशासित ओ। खैर, मेरे कोल जरा बी वक्त नेईं ऐ। मेरे वल दिक्खो, में किन्ना दस्सना चांह्दी आं। तुं'दे कोल उन्ना ही वक्त ऐ जिन्ना कि इस ग्रह दे कुसै बी इंसान कोल ऐ। सारेआं कोल प्रतिदिन 24 घैंटे हन। एह् जेहा कि'यां ऐ कि किश लोक अपने जीवन गी दक्षता कन्नै चलांदे हन, कन्नै केइयां गी एह् बी पता निं होंदा ऐ कि उ'नां ने पूरा दिन आखिर कीता केह् ऐ? में इन्ना नराश आं, पता ही निं चलदा समें कुत्थै गेआ। इफिसियो 5:15। इस करी ध्यान कन्नै दिक्खो कि कैसी चाल चलदे ओ। तुस घर कि'यां निं जंदे ते अपने जीवन दी सूची दिखदे ओ? ते जे तुस बेहतर तनावग्रस्त ओ, ते ईमानदारी कन्नै ईश्वर गी गलांदे कैं नेईं कि उसी दस्सो कि तुस केह् करा दे ओ, जिसदा कोई प्रतिफल नेईं? उसी छड़ी देओ। सुनेआ में केह् गलाया? इसी छटाई गलांदे हन। जिसलै कुस बूह्टे दियां टैह्नियां बेतरतीब होई करी फैलनियां लगदियां न, तां ओह् भद्दा लगदा ऐ, तां उसदी छटाई करदे हन, उसी आकार दिंदे हन। ध्यान कन्नै दिक्खो कि कैसी चाल चलदे ओ, सो उद्देश्य, उपयोगी ते शुद्ध जीवन जियो। निबुद्धियां दे आंगर नेईं, बुद्धिमानां दे आंगर चलो। हुन इसी दिक्खो, मेहरबानी, दूआ वचन लाओ। मौके गी कीमती समझो, हर मौके दा फायदा चुक्को, कि'यां कि दिन भैड़े हन। सब गलाओ, "में अपने वक्त दा सदुपयोग करन जा दा हां।" चलो, वचन सारा दिक्खने आं। इस कारण निर्बुद्धि ना होवो, पर ध्यान ने समझो कि प्रभु दी मर्जी केह् ऐ। तुं'दे आर्थिक हालात किहो जेह् हन? तुस ज्यादा खर्च करदे ओ? क्या डर दे कारण धन ते संपत्ति छपांदे ओ? क्या नियमित दान दिंदे ओ? आसपास दे लोकां दी हालत तो अवगत ओ? इसदा मतलब तुस पैसे दा ध्यान रखदे ओ। वास्तव च तुं'दे कोल किन्ना धन ऐ? जानदे ओ कि तुस अग्गें दी केह् सोचदे ओ? जिसलै किश खरीददे ओ, केह् तुस अपने आप गी गलांदे ओ, "क्या इसी में चुकाई सकदा हां? इसी चुकाने उप्पर मेरे उप्पर दबाव तां निं पौंग? इस चीज च मेरी किन्नी दिलचस्पी रैंह्गी जिसदा भुगतान मिगी सारा साल करना ऐ?" जानदे ओ, भविष्य च इसदे बिल आनगे। तुस भावनावश खर्चदे ओ जां मनोरंजन दे लेई खर्च करदे ओ। खर्चा ना चुक्की सकने दी वजह कन्नै तुस उसी खरीदगे नेईं। जानदे ओ कि में कदें-कदें शापिंग दी खातर शापिंग करदी आं, औरतां गी चंगा लगदा ऐ। लेकिन अपनी क्षमता दे बाह्र इसी खरीदना बहुत खतरनाक ऐ। तुस संतोष दे लेई खरीददे ओ जां जिसलै तुं'दे भावनावां गी ठेस पुज्जे तां खांदे ओ? ईश्वर तो राहत पान दे लेई ते होर बी गलाई सकदी आं, पन्ना दर पन्ना, पन्ना दर पन्ना, बस बोलदी जावां, बोलदी जावां, बोलदी जावां, बोलदी जावां, बोलदी जावां, कन्नै बस खत्म ही ना करां। हुन तुस सोचा दे ओ कि कमाल दी जनानी ऐ। तुस चांह्दे ओ कि घरै जाई के साफ करां, घर साफ करां, बच्चें गी काबू च रक्खां, अपने बालां गी ते त्वचा दी देखभाल करां, दंदां गी फ्लास करां, इलैक्ट्रिक टूथब्रश लब्भां, तां तुस चांह्गे कि तुस हुन ओह् खाली सोडा ना पियो, एह् मत करो, ओह् मत करो। फिर चांह्गे कि में हर सवेरे जल्दी उट्ठी के ईश्वर दे कन्नै वक्त बितावां। में इत्थै मदद लेई आई ही। ठीक ऐ, में तुं'दे गी जवाब दिन्नी आं। त्यार ओ तुस? आओ, रोमियो 7 उप्पर चलने आं। में तुं'दे सामने किश चीजां रक्खे करदी आं ताकि तुस जाओ ते गलाओ, "केह् में ईश्वर दे प्रति आज्ञाकारी हां?" ओह् चीजां नेईं जो तुस बाइबल च पांदे ओ, ओह् बल्कि जेह्ड़ियां ईश्वर तुं'दे दिलै च पांदे हन, बड़ी छोटी-छोटी चीजां। जिन्हां दी पिछली रातीं में चर्चा कीती ही। में ओह् करने गी गलाए करदी आं कि पवित्र आत्मा दे वचनां गी पूरी तरह आत्मसात करो। जे एह जे वार्तालाप दे विच फसी जान जेह्ड़ा निराधार ऐ, ते पवित्र आत्मा तुं'दे गी हल्के जे कोली मारदी ऐ, ते तुं'दे गी मूंह बंद करने दी लोड़ ऐ। बंद करो। बकवास बंद करो। जे तुस कुसै कन्नै आंतरिक रिश्ता बनान दी त्यारी करा दे हन, ते पवित्र आत्मा तुं'दे गी दस्सने दा प्रयास करदी ऐ कि एह् तुं'दे लेई ठीक नेईं ऐ। बेहतर होग नट्ठी जाओ। तुं'दे गी निर्देश देन दे बजाए दस्से करदी आं कि अपने जीवन च जे तुस ईश्वर गी संचालक दे आसन पर बिठांगे, ते ओह् तुं'दे अपने वचनां कन्नै अगुवाई करगा। खैर, जानदा हां, एह् नेईं खाना चाहिदा ऐ, पर एह् तां ईश्वर तुं'दे कन्नै गल्लां करने दी कोशिश करे करदे हन। में जानदा एह् ठीक नेईं ऐ, पर में एही करने जाया करदा हां, ते उम्मीद करो कि एह् गलती करी के स्हेई नतीजा पाई लैंगा। खैर, जानदा ऐ कि एह् करना चाहिदा ऐ, जां एह् नेईं करना चाहिदा ऐ, नेईं करना चाहिदा ऐ, लोकां तो मिगी एह् गल्ल नेईं करनी चाहिदी जि'यां में करदा हां। जानदा, ज्यादा बेल्ला ईश्वर दे कन्नै बताना चाहिदा ऐ। खैर, जानने दे लेई केह् करना ऐ, केह्-केह् नेईं करना चाहिदा ऐ। बाइबल गलांदी ऐ, एह् अपराध ऐ। नेईं चांह्दी कि इन्हां चीजां विचों तुसां तक कोई आए, कनूनी तौर पर, कि में केह् नेईं रेही। असल च गल्ल एह् ऐ कि में गलाए करदी हां, घर ना जाओ ते दस्सो इक बहुत ही बड़ी योजना जेह्ड़ी तुं'दे लेई नमां कनून बनाने आह्ली ऐ। योजना बनाना चंगी गल्ल ऐ, पर योजना तां तक निं बनदी जिल्ले तक प्रार्थना न होए। तुस योजना बनाई के प्रार्थना निं करदे, पैह्लें प्रार्थना, बाद च योजना बनांदे ओ। में गलाए करदी आं कि घरै जाओ ते आखो, "ईश्वर, मेरे जीवन च केह् बदलाव होए? में हर बेल्लै तनाव च रौह्ना हां। दस्सो, केह् बदलाव आना चाहिदा ऐ?" इसदे बाद पवित्र आत्मा कन्नै तां तक कम्म करो जिल्ले तक ओह् पूरा ना होई जाए। "ईश्वर, मिगी अक्सर चंगा मसूस नेईं हुंदा ऐ। क्या किश है जेह्ड़ा में करी सकदा हां? क्या किश है जेह्ड़ा तुस मिगी दस्सना चांह्दे ओ? में शैतान कन्नै लड़े दे आं, तुं'दे अधीन होना चांह्दा ऐ। कुछ है जेह्ड़ा मिगी दस्सना चांह्दे ओ?" में रोज रातीं 9 ते 9:30 दे बिच सोई जन्नी आं ते सवेरे 5:30 बजे उट्ठी जन्नी आं। मेरे बच्चे कदें-कदें मेरा मजाक बी उड़ांदे हन। मेरा निक्का मुंडा गलांदा ऐ, "ओ, स्ट्रीट लाइट जली गेई ऐ, हुन सारे घरै गी जाओ।" हर रातीं में चेयर थेरेपी दा इस्तेमाल करदी आं, यकीन मन्नो। में उसे करदे होए उन्हां साल्लां गी याद करदी आं, जिसलै मिगी हर रातीं भागी दौड़ी के हर चीज करनी पौंदी ही, चाहे इद्धर जाना होए, चाहे उद्धर जाना होए, पार्टी च जाना होए, जां फिर किश होर करना हो, उन्हां सारें गी खुश करन दी कोशिश करदी ही, जिन्हां गी में पसंद तक निं करदी ही। ते में उत्थै बौंह्दी ते सोचदी, "हे ईश्वर, मिगी आराम चाहिदा ऐ। ओ यीशु, मेरे को शांति चंगी लगदी ऐ।" तां मिगी मिलदा ऐ 7 पाउंड दा सफेद माल्टीज़ कुत्ता ते मिगी चंगा लग्गेआ ऐ। मिगी चंगा लगदा ऐ। यीशु, तुस चंगे ओ, एह् चमत्कार ऐ। ईश्वर दी स्तुति करो, सारे करो। ते दूए दिन उठदी आं ते त्यार होई जंदी आं उस चीज गी करन लेई जेह्ड़ी मेरी कार्य सूची च हुंदी ऐ। इक चीज दस्सां तुं'दे गी, में तुसें सारें कोला व्यस्त आं, पर में खुश ही। तस्कीन कन्नै हां, में संतुलित हां, में स्वस्थ हां, ते में तुं'दे गी बिना अनुशासन ते आत्म संयम दे नेईं मिली सकदा ऐ, ते ना ही तुं'दे गी स्हेई अनुशासन ते आत्म संयम लब्भी सकदा ऐ जे तुस नेईं गलांदे, "ठीक ऐ ईश्वर, मिगी विधि विधानां दा झुंड नेईं चाहिदा ऐ, मिगी तुस खाल्ली इक रस्ता दस्सो, मेरी अगुवाई करो।" खैर, शैतान तुं'दे गी नश्ट करने गी उतावला है, पर तुस उसदे कम्मै च बाधा पाई के अपने जीवन च जित्त पाई सकदे ओ। अनुशासन दे जरिए व्यक्तिगत उत्तम शांतिपूर्ण वक्त ईश्वर दे कन्नै बिताई के। इक होर चीज जिसदा फैसला लैना समझदारी होंग, ओह् ऐ जित्थै बी जाओ, लोकां कन्नै चंगा बर्ताव करो। आश्चर्यजनक ऐ कि किस तरह दुश्मन गी बुखलाई दिंदा ऐ जिसलै तुस ईश्वर उप्पर आस्था दसदे ओ, तुस उसदा कैह्ना मनदे ओ ते फैसला लैंदे ओ कि लोकां गी सीस देने दा। अस पेश करे करदे आं किश वचन। अस सारे बनना चांह्दे आं मते शक्तिशाली। अस मसूस करना चांह्दे आं कि असेंगी अपने भावनाओं पर काबू ऐ ते आखदे आं कि कोई होर करने आं। मिगी भरोसा ऐ कि एह् शिक्षा पक्का ही तुं'दी मदद करेगी। जिसलै तुं'दे गी मदद चाहिदी ते तुं'दे गी त्यार रौह्ना चाहिदा ऐ नवेश दे लेई, ताकि मदद लब्भे। जिसलै एह् शिक्षावां तुस खरीददे ओ, ओह् ना खाली असेंगी बल्कि तुसां दे दोस्तां गी बी मदद दिंदियां हन, उन्हां दे लेई, ताकि तुस ओह् जीवन जियो जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन। अस जेह्ड़ी सूचना तुं'दे गी देआ दे हन, उसी नोट करो, फौरन संपर्क करो ते जीवन गी मते ताकतवर रस्ते आह्ले पासै अग्रसर करो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।